जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। त अभी ना शाम के 6:10 हो गए हे, दिन भर तो कमरा अंदर रहे हन, अभी थोड़ा से निकले हन बाहर। अउ मैं मंदिर के पास से आज ब्लॉगिंग स्टार्ट करत हव, मोला अच्छा लगत हे। आज साड़ी भी पहिरे हव ना, एने है ना, सिर ढकत हे, एक मिनट ना। कति कति चल देथे जी। चिंटू आ गए। हाँ बेटा, आप मेरा चूड़ी कहाँ किए हो? चूड़ी ले दे खोजत हव, वही ला चूड़ी बस ला नहीं पाए हव। कति कति कर दे चिंटू ह। तो संगवारी, हाँ, थोड़ा देर के बाद मिलबो संगवारी। का पीसबे जी? का पीसूं नहीं जी, मैं का बनाहूँ जी? हाँ। कैसे बोल जी? का बनाबे? मैं बनाहूँ करेला। अच्छा, दाल करेला। खट्टा के सब्जी बनथे, खट्टा। हैं? खट्टा ही बनथे। बन जही, बनाबो। अभी तो उठा था, तुमन जावा होटल ले कुछ लेके आ, बड़ा लेके आ, बड़ा। अरे उसने वाले नहीं, भिंडी विंडी वाले, हरा वाले सब्जी वाले खट्टा खाते। नहीं होगा। सब्जी नहीं है, चलो, चलो, मैं बनात हूँ, अब लेके आ, बताओ, बन जी। तो सबसे पहले मैं नाश्ता बना दिए हव, एदे ती बर खात हे इमन पोहा। चिंटू ल खवात हे अम्मा अपन संग म, अउ मैं ह सब्जी के तैयारी करत हव, अउ नानू कपड़ा धो के रखे, तेला सुखोत हे बाबू ह। ओखर बाद थोड़ा देर के बाद मिलबो। मोला का पता। अच्छा नाम है, मोला का पता। मैं मछली पकड़त हव। ये देवता कन मछली। भारी मिठाई लगत हे। मोहराली तो कहिस का? का मछरी बाबू? का मछरी हे? मोहराल। कोतरी का दिखत हे। त कोतरी एक प्रजाति हे। अउ हवे ना, ये देखा, इक्का दुक्का, ये दे हरे कोतरी। देख के ना। अभी मैं आ गे हव कपड़ा निकाले बर, सुबह के धोआ हे तो एक छिन म सुखा गे संगवारी हो, 10 से 11 बजे। अभी टाइम तो मोला पक्का नहीं पता, लेकिन हाँ, अभी ज़्यादा टाइम नहीं होए हे। ज़्यादा टाइम के मतलब मंझनिया नहीं होए हे अभी, वही 11 या फिर 12 इसने कुछ समय होथे। तो जल्दी धो लेबे तो कपड़ा जल्दी सुखा देथे, और ज़्यादा टाइम में घाम म रही तो खराब भी हो जाही कपड़ा, बहुत ज़्यादा धूप करथे, है ना, घाम, हाँ, घाम करथे। मोर पारी नहीं आए का? ये खर खुलत हे ना, बेकार भकली के। I am not. अच्छा, ऐसे। तो खोल ना, खोल ना वो। अभी रात के समय हो हे अउ खाना पीना खाए के बाद सब कोई बैठे रहे अंगना म, तो फिर रवि ऐसे बोलथे, "चलो लूडो खेलबो" कहिके। तो अभी हमन लूडो खेले ल भिड़े हन। तो ये हरा के जेन घर हे तेन ह मोर घर हे, अउ नीला के ह रवि के, अउ लाल के हरे नानू के। तो अभी हमन खेलत हन गेम, अउ बहुत मजा आत हे लूडो खेले म। तो फिर ठीक है संगवारी हो, आप खुल। अब एखर तो बनी देखबे मत चढ़ा अब नानू के फेर आही पीछे पीछे ना, तब मोर ह खुलही। खुल जा सिम सिम। घर तिर के चला। तोर पाँव परत हँव भगवान, खुल जा। तो आज लाइट ह बहुत ज़्यादा गोल होवत हे, तो अब यहाँ हमन आ गे हन छत म सोए बर। तो हमर बिस्तर लगत हे ते, लाइट आही तो फिर नीचे जाबो, नहीं सोन ऊपर म, अभी थोड़ा देर के लिए आए हैं। का हे बता? दही। जान डरे? नहीं लाहूँ, मैं नहीं जानूँ। आज मोर डिमांड में बनत हे रायता। कब के खट्टा खट्टा। खाना बन चुके, फिर भी इंखर मन के तमाशा। इसमें खाना है, उसमें खाना है, उसमें नहीं खाना, हम नहीं खाएंगे। डोड़का सब्जी बने संगवारी हो। टमाटर खट्टा हो जाता, टमाटर ले। टमाटर भी डाल दिए हँव, अउ अब दही के बारी। सब बिल डाल दे, भले मत खाओ, लेकिन टाइल का है। ऐसे भी आज तो दही खट्टा नहीं रहे ना। अरे, थे वो दिन लाए थे, हरे से कतका बढ़िया खट्टा। तो उहें के लाए फेरे। आज के गाढ़ा है ना? वो भी अच्छा रहे से। मोला कोचई पसंद है, कोचई ला रहे थे बस। कोचई कहाँ लाते ना अभी? बाजार में, हटरी में। सुबह सुबह हटरी लगथे? हाँ। मोला सर्दी हो गई संगवारी, कल के पानी में फूल गए, बर्तन मांजत रहे हँव त शाम के बहुत पानी गिरे हे तूफान के साथ। मैं ना डर्रा गे रहे हँव, कुछ उड़ा के मोर ऊपर लागा मत के, एती ले सामान फेंकाए, एती ले सामान फेंकाए, जोर जोर से हवा करे ता। अउ बर्फ घलक गिरिस करा। ओले, ओले। मैं डर्रा कैसे उठ जात रहे, वैसे देखना थी, तेरी लंबा रहे, देखा तो कै पैसे उठ के, दो पैसे उठ गए रहे हैं, बर्तन ला छोड़ के। अभी मत डालबे ओला। पानी के कोई भरोसा नहीं रहिस हे, वो छोड़तिस के नहीं, कौन जाने। ओला मत डालबे अभी। वो कौन डाला थी? ढक्कन देबे। ये मोल सिखोथे रांधे बर संगवारी, का करबे, मैं नहीं जानंव रांधे बर। हाँ जी, तो चीर के रखत हूँ, अभी थोड़ी डालत हूँ। अभी तो उबाल आए नहीं है ना। बिलासपुर में भाई नमकीन खोजथों तो नहीं मिला। लेग जा, मैं देख दूँ। मोटू पतलू। बहुत तो मस्ती करिस हे, आके एकदम सुप सब सो गए। का साग लाई? ठीक से। फोटो खींचे? रुक जा। निकाल देना मैंने। नहीं निकाला। हैं? नहीं निकाला? ला, चिंटू में ला रख। अभी निकाल कर देना। ये किसका है? ऐसे कहीं निकाल देना। हाँ। ओखर ले छोटे है लेकिन, ठीक है लेकिन। तोर शौक रहिस हे ना। मुलायम हे जी, बढ़िया क्वालिटी के दे हे। पागल हस का? नहीं, रहन दे, भले गंदा होही, होन दे। बाहर में निकाली, पन्नी में भर के दे कर, हाँ, वो घर में, घर अंदर खेली तो। चिंटू ले मोटा।